धधकता दिल में मोहब्बत के दहन गलती से ये रानी आजा। हाँ पार्टनर हाँ पार्टनर तोरा खातिर खुशखबरी आनले बानी। क्या खुशखबरी भाई? खर्चा करबे तो बताए। हाँ खर्चा करे बताओ चल भाई। ना खर्चा कर। ठीक बा दे मनी उनी। हॉल है ना बुरी तोर जेब में कस देती का टेंशन ले बाड़े ले ले देख कस देनी 50 रुपया बा। बताई हाँ तोरा जैसा सिंगर आदमी खोजा तड़ा सो गांव में मुआयना होता। हाँ। फिल्मी दुनिया से आदमी आइल बड़ो तोरा निया सिंगर आदमी खोजा तड़ा सो गावेले गीत। हाँ। पार्टनर हाँ। ते गावेले ना हाँ। तो हमनी के भागल भैंस जौन बा घारी में से उ आ जाला सो इतना बढ़िया ते गावेले। हाँ इतना बढ़िया गायनी। हाँ तो गीत उते सुना एक आध गो। ठीक बा दू गो हम सुनात नो में से बताइए चूज करके। ठीक बा ठीक बा ठीक बा। उहे गाय मोइया। हाँ हाँ तो के भूले खातिर लबाजी रे खेली दिनो रात पबाजी रे। हाँ पार्टनर बढ़िया तो गावत रे। बढ़िया बनो। हाँ बढ़िया बा एकदम समझ जो तू पास हो गईले। ठीक बा तब हमारे पास करा दे पार्टनर। ठीक बा पार्टनर। तब जो हमू जातनी तो कार बा। ठीक बा जा तनी। साला 50 गो रुपया दे दिला कैसने 2-4 गो मेहमान भेटे तो हम करवे बन जा। चला तनी जो है मुहावा मार के जा डीजे अकेले दूने टाटी फार के जा। पार्टनर रुक अरे तोरा के जो हतरा है हमरा का जोत रहे गीत गावे ले। हाँ गावे नी। हाँ देख हम गाइले तो पूरा गांव के लोग क्या देला देखे खातिर। गाँव में हाँ और सिंगर लोग के खोजा तड़ा लोग सिंगर लोग और जो फिल्मी दुनिया के आदमी आइल बड़ो लोग गाँव में सिंगर के खोजा तड़ा। सही बात बा का पार्टी। सही बात बा पहले खर्चा उर्चा कर ना। बड़ा खुश खबर तू तो इथी सुनल है पार्टी। खर्चा उर्चा करा तब खर्चा एकरा खातिर तो हम अपन बूढ़ऊ के 2 कट्ठा खेत बेच देम। हाई ले पार्टी मोबाइल ले इतना भारी खुशखबरी तू सुनैले ह। कहाँ होता पार्टी? हरनाटा देखा तड़े हरनाटा। हाँ हाई स्कूल। हाँ देखत वही में। अच्छा वो गिरिम गुलवा में। हाँ वही में। अच्छा ठीक बा। पार्टी हाँ मोबाइल चले लगे खाली दौड़ेला चलेला। हाँ? ये हमार बूढ़ऊ के दहेज में मिलल रहे मोबाइल वही बेरा से चला रहल बाड़ी। ओह नो। ठीक बा तो बजाओ पार्टनर बजा ना बजाई। हाँ? अब हम चल रहल बाड़ी वही अड्डा पर। अब ठीक एगो सारा से 50 गो रुपया झूठ ले लवानी एक सारा मोबाइल दे देला बा। चल तनी अब और मेहमान ऊपर आ। जो भी इंटरव्यू देना है बाबू साहब लाइन से बैठे रहो सबको मौका दिया जाएगा। उ का की रउए लगन इंटरव्यू दे आइल बानी जा। ना पूर्वक हाँ। हमने इंटरव्यू दे थोड़ी ना बने जा इंटरव्यू ले तो नहीं जा। अच्छा नहीं का करे आई बड़ा जा। हमनी इंटरव्यू दे आइल बाड़ी जा। अच्छा चलो जाओ ना बैठा जा बारी सही है जा इंटरव्यू दे। ठीक बा बैठ। आप पास हो के मुंबई तो चलिए जाएगा। हमनी के उ छोड़ के कहीं केने रह गए केने भाग गए। लागता भाग गइल नहीं खेलौ का कौन बा। हेलो ओए केनी आवाज आ के एक जरा बैठ के कुछ सुनावा जा। ठीक बा जा बैठ। कहां तक पढ़ले बड़ा बाबू? शाम तक ले। हाँ सुबेरे गईनी आ पूरा मास्टराइन सर्टिफिकेट के साथ शाम ले हमरा घरे छोड़ देलू। अच्छा अब फिलहाल ये मेरा तू क्या करता? गाय चराइनी भैंस चराइनी घास कटेनी गाना गाइनी। अच्छा चलो ठीक है पकड़िया गाओ। ई कहा गुरुजी? हमारा बुझल की मिर्गी आवता ना ऊ कहा कि हम गाला फ्रेश करतनी फ्रेश ताकि बढ़िया गाई। चल ठीक है गाला फ्रेश हो गइल न। हाँ सुनाओ। चूसता देवरा चूसता घर में घुसता चूसता देवरा चूसता घर में घुसता। राय ना तो जौन बचल बड़े वो चूसा जीवे जो होने दूसर के भेजी। अब ठीक बा। हाँ सेलेक्ट हो गई जा।
आवो बैठे तू अपन देखावल ना दूरा कौन सी करते है बैठल बानी का बैठल बड़े का बता ना ना बैठल बानी हैं कौन सी नाम है तू चिरकुटवा का चिरकुटवा हाँ कौन सी काम करे ले चिरकुट आ प्लास्टिक बिनेली कब से बारे तू बचपने से बचपने से हाँ जो पैदा भइल के हाय काहे कोई नहीं ना तब बाद कह देलस हमर लइके गायकर बोल अच्छा ठीक बा सुनाओ तब जरा तू गायकर लेके बारे के नहीं आइले आशीर्वाद दी है गुरुजी साहब हम मुंबई के हीरो बचपने से हमार ख्वाहिश बा बम्बई जाके हीरो बनी गा रहल बाड़ी हम शुरू कर गुरुजी हां शुरू कर गुरुजी कैसन गा रहल बाड़ी ठीक है बा कनेक्ट हो जाए और ये गाय दीवारा खूटी काटी सी प्यारी माटी सी सरदर्द के गोली उठ जाई बा एकने के इंटरव्यू लेके त हमार त फाटे माथा अगर मुंबई चल जास एक दिन अगर सिंगर बने खाई गल न सब सिंगर को के त भगाइए दियो अपन पाड़ा से आवाज सुना के चोकर चोकर के ओ सर ये आवाज सुनु अगला महीना 35 तारीख को मुंबई चल जाइए सिंगर बना दिया हां ना जाने कहाँ से सिंगर आ जाला सुगाना गाना एकरा सुर के समझे नहीं के सिंगर बने चलाइल